शुभ मन के जय जिस्सु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से। ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, आज गोटा दुनिया में दीपावली पर्व के मनायल जात है और हमरे सदरी में दियाली पर्व जे के कहिल और के हमार सोच में सोचा भले गोटे बहुत महत्व देवात है। ई लगिन कि आज विश्व के सब जाइत मन हिंदू मुस्लिम क्रिश्चियन और जितना भी धर्म है वो सब मन के आज पर्व के दिवाली तौर से मनात हैं और यह के शुभ दीपावली कहत है। तो ई पर्व के मतलब है के इंजोत के पर्व। हालेलुया हालेलुया। तो ई पर्व है के इंजोत के पर्व। दिवाली मने दिया जेके ज्योति कहिल हमरे और वो गोटा दुनिया में जे इंजोत के पर्व के मनाल जात है। तो इंजोत आज हर एक मनुष्य के दरकार पड़ेल, हर एक परिवार के दरकार पड़ेल, हर एक इंसान के दरकार पड़ेला। तो सेकर लगिन ये इंजोत के पर्व के बारे में एक दो शब्द रौर मन के कहे लगिन खोजात हूँ। यदि मोर कहे में गलती हो जाई तो माफ करा पागे से मैं रौर मन के माफी चाहत हूँ। तो ये दीपावली जे दियाली कहिला हमरे और यहाँ सब मान मोमबत्ती दीप जलायना हर एक घर में देखिला हमरे और हमार पुरखा मन हूँ हमार घर में जलाते आवत हैं। तो साल में एक बेर हमरे दिया परब जे की ज्योति के परब के मनैला, इंजोत के परब जे के कहल जाए। इंजोत दीप मने इंजोत जहाँ अंधकार के दूर करे पड़ेला। तो यही अंधकार के दूर करे लगिन हमरे के एक इंजोत के दरकार होवेल और गोटा दुनिया में आज यह दिवाली पर्व के शुभ आयो बा भाई बहन मान महसूस करात हैं। तो सेकर लगिन दियाली आज हमार लगिन गोटे खुशी के लाइन है, एक खुशी के झलक के दिखवाए देवात है हमार परिवार में हमार जीवन में और हमरे मन के निमंत्रण करेल कि हमरे शुभ मन इंजोत के पास से आवाब और इंजोत हमरे के अपने और हमार जीवन में जो अंधकार है उके दूर करी। तो वही इंजोत के हारे के वो इंजोत के हारे के उकर बारे में रवरे मन के बताई देवात हूँ। वो इंजोत है काई यीशु ख्रिस्त जे कि आज सेम इंजोत है काई और हमरे के इंजोत बने खोजेन। आज हमरे मन जरूर पढ़ाब एखन बचन में मैं रौरे मन के लेजबो एखन जरूर और बचन के रौरे मन जरूर सुनब और जानब कि एखन तक हमरे वो इंजोत के नी पाही दुलारू मन। परब तो मनाए थी, परब मनाइला लेकिन वो इंजोत के हमरे पूरा पूरी पावे के नी पाई रही एखन ले। सेकर लगिन हमरे वो इंजोत के पावे के लगिन आज तरसब पावे के लगिन हम हमार जीवन के हमरे मन तैयारी कराब जेकर द्वारा हमारा तैयारी को अच्छा होए परी और इंजोत के हमरे मन पावे के परब। सेकर लगिन मैं इंजोत के बारे रौरे मन ठिन सवाल यह के रखोन कि इंजोत एक महान है के जे कि विश्व के विधाता जे के हमरे मन पूरा विश्व परमात्मा कह के मानेल वो बहुत बड़ा इंजोत जे कि उकर इतना पावर है कि उकर इंजोत माने चाहले पत्थर के भी टघलाक परेल उकर शक्ति को। इस टाइप के हमरे मन देखा बोले इंजोत के हमरे मन नी देखी लेकिन महसूस करे परीला। तो चलू मैं एखन रौरे मन के इंजोत के बारे जे महान यीशु ख्रिस्त है काई उके हमरे के अपनाए कहे उके चिन्हे कहे और उकरे ठिन बहुत बड़ा इंजोत है, बहुत बड़ा उकर ठिन दिया है। वो दिया के हमरे मन के चिन्हे कहे जाने कहे। सेका लेकिन प्रभु यीशु जब दुनिया में आलाई एक मनवा अवतार लेके आलाई, मनवा के रूप के धैर्य के आलाई हमार लगिन और वह प्रभु यीशु स्वयं अपने खुद कहलाए कि मैं दुनिया के इंजोत है को, मैं संसार की ज्योति हूँ। एखन मैं रौरे मन के बच्चन के सामने रखा हूँ, रौरे मन सुनाब जरूर सहित प्रचार तो ठकात रही कहा मैं रौरे मन के पूरा पवित्र ग्रंथ से पढ़ के सुनात हूँ। संत जोहन के लिखल सुसमाचार अध्याय 8 वाक्य 12 के हमरे मन देखब। संत जोहन के लिखल सुसमाचार अध्याय 8 वाक्य 12 में यहाँ हमरे मन के प्रभु यीशु सुंदर वचन में हमरे मन के बताई देवा थे। यीशु आदमी मन के फिर से कहलाए, दुनिया के इंजोत मोय हेको। जे मोके गुड़ियाल से अंधार में बुलते नी रही, मगर उके जीवन के इंजोत मिली। हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारे आयो बाबा भाई बहन मन, यीशु ख्रिस्त दुनिया के इंजोत है कहे और इंजोत के हमरे मन एखन तक नहीं पाही। ओहे के कहत रहो पावे के, लेकिन हमरे के तरस खाए चाहिए, जे कि आज पूरा गुटा दुनिया इंजोत के परब के मनाल जात है। तो यीशु ख्रिस्त महान इंजोत है कहे और वह कही देवत है, मैं संसार के ज्योति है को इंजोत है को, जे मोर पास से आवी वो अंधार में नहीं भटकी, कारण कि उके जीवन के ज्योति भेटे। हालेलुया, हालेलुया। तो चलो आज हमरे मन वो महान ज्योति, महान इंजोत जे कि यीशु ख्रिस्त काहे उके हमरे पावे के लगिन तरस खाब। और जेखन वो इंजोत हमार जीवन में आई जाई, हमार जीवन में जे अंधकार के शक्ति मन है, अंधकार में जीवन में हमरे मन भटका थी, उसो बापे आप भाग जाई दुलारू मन। तो सेकर लगिन मैं रौरे मन के यह वचन के आधार में इंजोत के बारे दुई शब्द कहे के लगिन ठड़ा लो। और हमरे मन क्रिश्चियन तो है कि लेकिन नाव मास्त्रो के जके कहिला, देखनिया क्रिश्चियन जके कहिला, रोजरी पिंधिला, बड़े बड़े क्रूस जैसे पिंधिला, लेकिन क्रिश्चियन तो देखे, लेकिन उ इंजोत जे महान शक्ति के इंजोत, उ इंजोत के हमरे मन एखन तक नहीं पाही। और मैं रौरे मन के इंजोत के बारे बताबो, जेके हमरे संत पौलुस कहेल, जेखन वो दमकुस जात रहे साउल जेके कहेल, जेके क्रिश्चियन मन के सताई जात रहे, ओहे समय प्रभु यीशु इतना इंजोत में उके थी कर दिलाए जे कि वो अंधा बन गेलक। हालेलुया, हालेलुया। और नीचे गिर जाएला। तो इतना वो इंजोत कर पावर और शक्ति है, यीशु ख्रिस्त इतना महान इंजोत है कहे, इतना उकर पावर शक्ति है कि वो इंजोत के कोई भी टाले के नहीं पड़ेला एक बेर। लेकिन वो इंजोत हमरे मन के पूरा अंधा भी बना सकेला। जैसे ना संत पौलुस के हमरे देखा जखन सताई जात रहे हमारे मिशनरी मन के, तो वह डहार में यीशु ख्रिस्त इतना इंजोत दे दिलाए कि वो पटकाए के गिर गेलक। और पूछा थे रौरे के है कि यीशु ख्रिस्त जवाब देवत हैं, रौरे जके सता थी ओहे है को मोय। तो ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, वो यीशु ख्रिस्त महान इंजोत है कहे, महान ज्योति है कहे, वो ज्योति के हमरे के पावे के लगिन तरास खाए चाहिए। जेके आज है के पवित्र सुसमाचार में कही देवाते, मैं दुनिया के इंजोत है को, और जे मन इंजोत के पास से आबाई मन अंधकार में भटकते नहीं रहबाई, कारण कि उमन के जीवन के इंजोत भेटे। तो चलो आज हमरे जे इंजोत हमरे मन जाना थी आहे दुनिया में, उके पावे के लगिन हमरे के तरास खाए चाहिए। हमरे नी पाही एखान ले, क्रिश्चियन तो है कि लेकिन एखान ले नी पाही। जे दिन इंजोत आए जे रौरे मन के जीवन में परिवार में, उ दिन रौरे मन खुद जैन जब रौरे मन के भेष बदल जाई, रौरे मन के जीवन में जे अंधकार में जीवन बितात ही बदल जाई, पूरा टोटली भेष बदल जाई। वह दिन जानब कि सचमुच में आज यीशु ख्रिस्त के महान इंजोत शक्ति मोर परिवार में चाहे मोर जीवन में आई गेलक, इके रौरे मन दिन महसूस करे परब दुलारू मन। तो से का लेकिन मैं रौरे मन के आई जे इंजोत के बारे एक शब्द जे दिवाली के नाव में रौरे मन के वचन के शब्द में रख लो, इके रौरे मन के यदि अच्छा ही लगी तो रौरे मन ई वीडियो के रौरे मन लाइक मारब और हमार चैनल के सब्सक्राइब करब और दूसरा मन के हूँ शेयर करब। और हर एक आयो बाबा के मैं विशेष दुआ करत हूँ कि रौरे मन इंजोत पाने के लगी मेहनत करूँ, कारण कि हमरे इंजोत बन जाब होले एक दूसरा के इंजोत बनाए परब। यीशु ख्रिस्त और एक ठू वचन हमरे मन के पवित्र ग्रंथ में ले जेना, जे कि आज हमरे के माती के सुसमाचार में देखे परब। वहाँ लिखे ना 5:14 में रौरे मन के पैढ़ी और जाना थी शुभ मन। मैं उतना नहीं कहा था, लेकिन रौरे मन के वचन के आधार में रौरे मन के मैं बताई देवा था। 5:14 में आज यीशु ख्रिस्त आज हमरे मन के बढ़िया बताई ना, और कहेन तोहरे हूँ दुनिया के निजोत का कही कि यहाँ लिखे ना। यीशु ख्रिस्त यहाँ पवित्र सुसमाचार में और कही है, तोहरे दुनिया के निजोत है का पहाड़ ऊपरे बसल नगर लुके नी परेल। हालेलुया, हालेलुया। तो यीशु ख्रिस्त आज हमरे मन के हूँ कहा था, तोहरे हूँ दुनिया के निजोत है का। आइज हमार इंजोत गो इतना बगरा बारोक, इतना बगरा बारोक कि एहे इंजोत कलिस्सा के इंजोत करोक, परिवार के इंजोत करोक, हमार जाइत के इंजोत करोक, हमार धर्म के इंजोत करोक, जेकर द्वारा इंजोत ना लिभोक। ये इंजोत के बारे तो रौरे मन और बगरा बगरा से जैन रहा, मैं नहीं बता तो बगरा, करन की रौरे मन जाना थी इंजोत के पावर कतना है। तो सेका लगिन ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं आज जे है दिवाली पर्व के नाव में जे कोनो इंजोत के बारे बतालो, ज्योति के बारे बतालो, ई के रौरे मन ध्यान से कटी अपन जीवन में महसूस करब और सब मन इंजोत के आयो आबा इंजोत के बेटा बेटी बने के लगी मेहनत करब। इतने कही के मैं मोर उद्देश्य के और मोर प्रवचन के समाप्त करात हूँ। यदि कहे में गलती हो जाए तो मोके माफ करब, मैं उतना पढ़ा सिखा ना लगूं, फिर भी जे भी मैं इंजोत के बारे रौरे मन ठिन एक दी शब्द रख लो दिवाली पर्व के नाव में, तो ये दिवाली हमार लगिन एक इंजोत के लानेल और हमरे के इंजोत के बेटा बेटी बनवाइल। तो सेका लगिन ई इंजोत एक इतना महत्व है कि जे कि आज अंधकार के दूर करे पड़ेला और अंधकार इतना दूर करे पड़ेल कि ओकर इतना पावर है। जैसे हमरे और छोटे से उदाहरण रौरे मन के बताए देवात हूँ कि जे खन हमरे कुल कुल अंधार में हिठीला, जे खन हमरे कुल कुल अंधार में हिठीला से खन हमरे के गोटे इंजोत के दरकार होवेल। उस समय हमरे गोटे टॉर्च के इस्तेमाल करीला, उस समय हमरे गोटे टॉर्च इस्तेमाल करेल, जे खन इंताय देवीला तो पूरा कुल कुल अंधार दूर हो जाएला। जेके आज मैं रौरे मन के दिखाई देवत हूँ, ऐसे टॉर्च के हमरे मन इस्तेमाल करीला और जे खन कुल कुल अंधार में हमरे इंताय देवीला ऐसे तो वो इंजोत पूरा अंधार के दूर कर देवेला। तो एकरे बारे में रौरे मन के ई टॉर्च के बारे भी छोटे से जे उदाहरण कर में दिलो, एहे रकम हमरे के इंजोत बने कहे दुलारू मन और इंजोत के हमरे मन के हेराइक नखे। तो इतने कही के मोर उद्देश्य और मोर वक्तव्य बंद करोन, भूल प्राति क्षमा करब और जितना जल्दी होए परेल रौरे मन अपन जीवन में इंजोत के अपने के लगी मेहनत करब। धन्यवाद। जय जिसु। खुश दिवाली परब।